नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रुअलों के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेकर उपस्थित बानी। यहाँ तक आशा बा कि कविता रुअलों के बहुत पसंद आई। सुनी लोग रुअलो। साथ छूटी ई कैसे हमारे राउर, साथ छूटी ई कैसे हमारे राउर, जब हमरे दिल बन गईल बा घरे राउर। रौरा ऐनी बढ़ गईल उमर ई राउर, बस बस अबगे त नाम लेत रहनी ह राउर, बस अबगे त नाम लेत रहनी ह राउर। रौरा अइला से चेहरा पर हंसी खिल गईल, साथ देख के तोहके ई मंजिल मिल गईल। रौरा अइला से ई रतिया के रोशनी मिल गईल। डर बा कहीं बदनाम कर देवे ना कोई ऐसे प्यार से देखल राउर, चाहे अब केहू हमके कहे केतनो बाउर, जब हमरे दिल बन गईल बा घरे राउर, साथ छूटी कैसे हमारे राउर। राउर एक नज़र कैलस ऐसन असर, राउर एक नज़र कैलस ऐसन असर, ई जहर भी हो गईल बेअसर। रौरा अइला से खुशी के सफ़र मिल गई, राउर एक मुस्कान कैलक ई जिंदगी के ऐसन असर। हमार दिल हमरे हो के भी ना रहल, अब ई दिल हो गईल बा राउर, साथ छूटी कैसे हमारे राउर, जब हमरे दिल बन गईल बा घरे राउर, जब हमरे दिल बन गईल बा घरे राउर, जब हमरे दिल बन गईल बा घर राउर। नमस्कार प्रणाम। ये कविता कैसन लागल वो लोग कमेंट में बताई लोग। हमार प्रयास ये रही कि वो लोग के बीच एक से बढ़ के एक भोजपुरी ब्लॉग्स और एक से बढ़ के एक भोजपुरी कविता लेके प्रस्तुत होखी। बीच अगला वीडियो में प्रस्तुत होखे। धन्यवाद, नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया।